जो कि इजलास में मुखालिफ तरफ़ा सिंध में बेटनि के हवाले से सदारती ऑर्डिनेंस जारी किया वियो आहे। उन अमल के ख़िलाफ़ एहतजाज किया वियो। उन मौके ते मियां रज़ा रब्बानी ख़िताब कंदे चयो त वफ़ाक़ सिंध ऐं बलोचिस्तान के 300 खां वधीक बेटनि ते कब्ज़ो करणु चाहे थो। वन यूनिट मरण की कोशिश कई पे वञे ऐं असीं मज़ामत कंदासीं। साॻे वक़्तु सेनेटर शशि पलीजो समेत मुख़्तलिफ़ अपोजिशन के सेनेटर्स तरफ़ां एहतजाज किया वियो। उन दौरान कायदे ऐवान तरफ़ां तकरीर कंदे चयो वियो त बेट जेके आहिनि उहे वफ़ाक़ जी मिल्कियत आहिनि। उन ते जेको शदीद क़िस्म जो एहतजाज खां पोइ मुखालिफ़ धुर ऐवान मां वॉकआउट करे वई। एहतजाज कंदड़ सेनेटर हिन मामले ते छा था चवनि, अचो त उन्हनि सां गुफ़्तगू करियूं। अॻु में बि तव्हां गुफ़्तगू कई, सेनेट चेयरमैन चयो त सूमर ते असीं बहस कराईंदासीं। अॼु ॿीहर जॾहिं मामिलो साम्हूं आयो त तव्हां शदीद क़िस्म जो एहतजाज कयो, क़ाइदे ऐवान खे उन ते तकलीफ़ बि पहुती ऐं उन्हनि तरफ़ां तव्हांखे टोकियो वियो। छा चवंदो अॼु अॼोकी सॼे जी सेनेट जी कार्रवाई जे हवाले सां? बिल्कुलु असां रेज़ोल्यूशन इन हवाले सां जमा करायो आहे सेनेट में, पर असांखे इहो चयो त ले जेको आहे उहो जेसीं कोन थींदो तेसीं तव्हांजी टेकअप करे कोन था सघूं। रेज़ोल्यूशन पई आहे असांजी हुन में, त पोइ वरी सलाह कईसीं त जे प्रिविलेज मोशन थियणु खपे ऐं नारेबाज़ी एहतजाज त हर ॿिए ॾींहुं करे सघूं था कयूं पियासीं। सो पोइ अॼु कल्ह ते थियो रज़ा साहब वारनि अॼु जेको प्रिविलेज मोशन इहो जमा करायो ऐं इन हवाले सां अॼु उहो टेकअप थियो। असां सॼो ॾींहुं इंतज़ारु कयोसीं त जीअं हुनखे हुन चयो और रज़ा साहब ॻाल्हाइण ॾींदुसि। जे चऊं हा त बेटनि जी ॻाल्हि आहे त शायदि न बि ॻाल्हाए रहिया। छो कल्ह बि जॾहिं आउं बार बार उथियसि पिए त हिननि मूंखे मौक़ो कोन ॾिनो, माइक कोन ॾिनो। त अॼु जेको आहे रज़ा साहब सॼा फैक्ट्स ॿुधाया ऐं ॾाढा सुठे तरीक़े सां, ऐं आइन जी कहिड़ी वायलेशन थी आहे, बेट केतिरो अहम आहिनि ऐं सिंध जो हिसो उहो सिंध जा न बलोचिस्तान जा बेट आहिनि ऐं 300 खां वधीक बेट आहिनि ऐं इहे आइनी तौर ते ऐं जमहूरी तौर ते इंसानी तौर ते वतन जे हवाले सां इहे सिंध ऐं सिंध जे माण्हुनि जो मिल्कियत आहिनि ऐं वफ़ाक़ जो इहो कब्ज़ो करण वारी नियत आहे जेके असीं रद्द कयूं था। ऐं इन हवाले सां असांजो इहो हक़ु आहे त आइनी जेको असां वटि पार्लियामेंट्री इंस्ट्रूमेंट आहे रेज़ोल्यूशन, छो त हीअ राति जे विच में जेको आहे लिकाए 2 सेप्टेम्बर ते ऑर्डिनेंस आंदो वियो ऐं ॿुधायो कोन वियो। पार्लियामेंट उन वक़्तु सेशन में हुई, उनखे ले करणु खपंदो हुओ। हीअ ऑर्डिनेंस फैक्ट्री थी वई आहे। गवर्नमेंट नाकाम थी वई आहे। गवर्नमेंट नंढनि सूबनि खे चिमाटे पई ऐं इन हवाले सां अॼोको जेको आहे एहतजाज असांजो असां ज़ाहिरी ॻाल्हि आहे उन लाइ असां रोज़ु कल्ह तयारी कईसीं ऐं कोशिशि कईसीं। हाणे असीं ॾिसंदासीं त हीअ ले नथा कनि त पोइ ॿियो पार्लियामेंट्री इंस्ट्रूमेंट असीं कहिड़ो था खणी सघूं। सेनेट में बिल्कुलु कोशिशि पूरी आहे, लॉबिंग कयूं पिया राजा ज़फ़र साहब सां ऐं पंहिंजो अजहर साहब जी पार्टी सां ऐं मालिक बलोच साहब जी पार्टी सां। मीर कबीर मतिलबु त काकर साहब सां असां ॻाल्हाए छॾियो आहे। जमियत इस्लामी असां सां गॾु आहे ऐं ॿियूं जेके पार्टी जाज़िम जो अमालदीन साहब जेको वेंगल ग्रुप जो आहे उहो गॾु आहिनि। त असीं सम्झूं था असां वटि उहे स्ट्रेंथ आहे ऐं असां वटि वोट आहिनि। बाक़ी हीअ हुकूमत हिकिड़ी धमकी ऐं ज़ोर ज़बरदस्ती वारी हुते आहे त ज़ाहिरी ॻाल्हि ख़ासि करे सिंध जे वसीलनि ते ऐं बलोचिस्तान जे वसीलनि ते हुनजी नज़र आहे, उनखे असीं रद्द कयूं था। ऐं इहो बार बार चवण त इदारा जेको आहे हुनजे ख़िलाफ़ु जेको आहे ॻाल्हायो पिया या कीअं कयो पिया। इदारा असांजा पंहिंजा आहिनि, असीं इदारनि जे ख़िलाफ़ु न, असीं PTI जी पॉलिसीज़ जे ख़िलाफ़ु ॻाल्हायूं था ऐं पंहिंजे जेको हक़ जे ॻाल्हाइण लाइ असांखे कंहिंजी जेको आहे उहो PTI जी मंज़ूरी ज़रूरत कोन्हे। कल्ह तव्हां ॾिठो त हेॾो वॾो जलसो ॾिसी परेशान थी विया, असांखे स्पीचिस करणु कोन ॾिनो ऐं चयो सिंध खां माण्हू बतियूं ॾिसण आया। अॼु मूं हुननि खे जेको जवाबु ॾिनो उहो तव्हांजे साम्हूं आहे त हीअ हिननि जी नज़र सिंध जी मिल्कियत ते आहे, सिंध जे वसीलनि ते आहे। बाक़ी सिंध जा माण्हू हुननि खे न खपनि। उहो ई जेका हिन ॻाल्हि कई, अॼु जी नियत अची वई चई त अवी असांजे लाइ मैटर नथा कयो। असां बि चयो त पोइ माना हीअ हाउस कोन रहंदो, पोइ तव्हां बि असांजे लाइ मैटर नथा कयो, तव्हां माण्हुनि जे लाइ मैटर कोन था कयो। असां तव्हांखे रूबरू मथे ते जेको आहे रखी छॾियो आहे। बहितर इहो आहे त असीं पोइ न वियूं तव्हांजी असीं ॻाल्हि छो ॿुधूं। ईअं करे असीं तव्हां ख़बर आहे त हींअर एहतजाजनि असां इन ते अॼु एहतजाज कयो आहे ऐं छो त इन्हनि त जीअं इन्हनि जी हुकूमत आई आहे शुरू खां ई वठी सिंध ते वार थींदो रहियो आहे। कॾहिं इदारनि ते, कॾहिं सिंध गवर्नमेंट ते, कॾहिं CM सिंध ते, कॾहिं सिंधी पार्लियामेंटनि ते, कॾहिं सिंधी हुअण जे नाते उन्हनि ते मुख़्तलिफ़ तरीक़नि सां ई वार कंदा रहिया आहिनि। हाणे त हद थी वई त सिंध जी जेका ज़ीला आहिनि उन्हनि ते वार कयो थो वञे। ऐं राति जी ऊंदाही में पार्लियामेंट 2 हाउस सेशन न हुआ, उन दौरान हिकिड़ो ऑर्डिनेंस साम्हूं था आणनि ऐं सिंध जे जेके जिज़िर आहिनि उनखे कब्ज़े करण जी कोशिशि कई वई आहे। त असां इनखे भरपूर मज़म्मत था कयूं ऐं इन्हनि खे इहे कॾहिं बि इन्हनि पंहिंजे दिलि में कामयाबु थियणु कोन ॾींदासीं। छो त असां सिंधी पंहिंजे धरती मां जो विकिरो या उनजे धरती मां जो मुख़्तलिफ़ हिसा करणु असां कॾहिं बर्दाश्त कोन कंदासीं।
मुल्क जे जेके सूबा आहिनि उन्हनि जा सभु अख़्तियार असीं खणी वठूं। तव्हां ॾिठो हूंदो त कराची में जेका FIR थी कैप्टन सफ़दर जे ख़िलाफ़ु, उन में हू पुलिस जा अख़्तियार बि वठणु चाहिनि था। जज़ीरा क़ानूनी तौर ते जंहिंजे लाइ रज़ा रब्बानी साहब तफ़सीली ॻाल्हि कई आहे, उहे सिंध जी मिल्कियत आहिनि या बलूचिस्तान जी मिल्कियत आहिनि ऐं उहे मिल्कियत रहणा आहिनि। ऐं सिंध सॼी फ़ैसिलो ॾेई चुकी आहे, बलूचिस्तान बि फ़ैसिलो ॾेई चुको आहे त इहे असांजूं मिल्कियतूं आहिनि, उन ते असीं कॾहिं बि कॉम्प्रोमाइज़ कोन कंदासीं। मूंखे मरहूम साईं अब्दुल्ला शाह जा उहे लफ़्ज़ यादि था अचनि त असीं उहे माण्हू आहियूं जो की वैसे ते 20 खून करे वेंदा आहियूं। हीअ त असांजे हज़ारे एकड़ ज़मीन जो मसइलो आहे। सो असीं मरंदासीं, मारींदासीं, पर पंहिंजे ज़मीन ते कबज़ो करणु ॾींदासीं। वफ़ाक़ी अब्दुल सेनेट जे इजलास में एहतजाज कंदड़ मुखालिफ़ धुर जे सेनेटर्स जी गुफ़्तगू ॿुधी संदनि इहो चवणु आहे त हर सूरत में सिंध जा ॿेट जेके आहिनि उहे सिंध जी मिल्कियत आहिनि। वफ़ाक़ जो कब्ज़ो असांखे क़बूल न आहे, आर्डीनेंस रद्द कराईंदासीं।